करके अपन एक नवा पीढ़ी ला अपन गोद में लेकर के बहुत ज्यादा खुश हे माता राम। और दाई ते हैं वो कौन गांव के हरच? हाँ। तो बच्चा के चरण धोए के कार्यक्रम चालू होइस हे, देख सकत हो माता राम बच्चा के चरण धो करके दूध से। तो संगवारी हो, देख सकत हो कोंडागांव पहुंचे के बाद माता राम ह लेवत हवय केरा। और जैसे कि जानते हो संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन ह कहीं भी जाथे पहुना बन के, तो केरा लेके जाथे। तो संगवारी हो, देख सकत हो फाइनली अभी हमन पहुंच गए चाचा के घर में। और ये हर है हमर चाचा, हमर परिवार में सबसे शिक्षित और प्रतिष्ठित आदमी में से एक हवय हमर चाचा है, और दिल के राजा हवय हमर चाचा जी है। और माता राम ओकर चरण स्पर्श करते हुए, छत्तीसगढ़ में अइसने होथे। और पहुँचे के बाद सबसे पहली हमर मुलाकात होइस हवय भोजन से। तो संगवारी हो, दिन भर की यात्रा में जबरदस्त हमन भुखाए रहेन। और फिर ये हमर मन के मौसी हा हमर मन के सामान ला अंदर भीतराते हुए। और ये कुंती बहुत ही ज्यादा खुश हवय, कहाँ से कहाँ आ गए करके सोचत हे। और ये हमर मौसी जबरदस्त तरीका से खाना बनाते हुए, और वाओ, क्या सीन है, मस्त लगते हुए संगवारी हो, देख सकत हो। और ये हरे भाजी, हमर छत्तीसगढ़िया भाजी, और यही भाजी ला खा के बड़े बड़े आदमी मन पहलवान बनथे। और ये हरे धनिया, क्या बात, और ये लाल लाल टमाटर। फिर ओकर बाद संगवारी हो, हमन पहुंच गए मनिहारी के दुकान टिकली फुंदरी ले बर। जानते हो संगवारी हो, माई लोगन मन सजे संवरे में कितना टाइम लगाथे और का का सामान लेथे, ये आज भी एक रहस्य हवे। तो देख सकत हो संगवारी हो। कौन गांव के हरच दाई ते हैं वो? कौन गांव के हरच? हाँ? जामकोट। जामकोटी? जामकोट कोंडागांव। अच्छा, जामकोट कोंडागांव, हाँ। और ये बनात हवय मेहंदी हमर भतीजी है कुंती के माँ। कुंती बहुत ज्यादा खुश हवय और वो सोचत हे कि मैं सैलून में जाते तो मोर 50 रुपया ऐसे ही फंस जाती, ते बच गलिस मोर ऐसे करके। तो मन हमर यहाँ भी आए रिहिस हवय और हमर जो भतीजा है, हमर बालक है, ओला ले करके खूब गीत संगीत गात रिहिस हवय। आप भी सुनाओ। फिर ओकर बाद संगवारी हो, बच्चा के चरण धोए के कार्यक्रम चालू होइस हे। देख सकत हो माता राम बच्चा के चरण धो करके दूध से दूध पान करत हवय। और ये सामने हवय हमर भाभी जी, और काफी ज्यादा एक्साइटेड हवय सबे, सबे झन बहुत ज्यादा खुश हवन। तो संगवारी हो, ओकर बाद लगिस हे कुंती के नंबर। कुंती भी अपन भतीजा के चरण धो करके दूध पियत हे और ओकर आशीर्वाद लेथे। हमर छत्तीसगढ़ में अइसने होथे संगवारी हो, माई लोगन मन अपन भतीजा के पैर छू के चरण स्पर्श करथे और ओकर आशीर्वाद लेथे। और यहाँ पर हमन आ गले हवन किचन में, और किचन में काम बूता करत हवय कुंती, और भाभी भी फ्रिज ला खोल के देखत हे, पेप्सी कोको कोला पीहूँ ऐसे करके। बाकी डिसअपॉइंटेड होके बेचारी है, कुछ नहीं मिल। संगवारी हो, देख सकत हा, हमर मन के चलत हे अभी खाना पीना, तो फिर अउ सोती बर खा पी डारे रहे, खावत हे, अउ हमन ह नहीं खावन, चिकन बने हे तो हमन नहीं खावन, ओकर वजह से हमन अपन लिए बनावत हे खाना पीना। बस वीडियो ला अंत तक जरूर देखिए बोल। तो वीडियो ला अंत तक जरूर देखिए, हमर वीडियो में बने रहिए अंत तक। जय जोहार संगवारी हो। हाँ, हाँ। आप सब ला मोर तरफ ले, मोर फैमिली की तरफ ले जय जोहार। और आज हमारे यहाँ बड़े भाई के लइका के छट्ठी हरे। हाँ। और मोर बर्थडे घलो हरे, तो कमेंट सेक्शन में हैप्पी बर्थडे घलो लिख दू। त अउ हमन अभी अपन मम्मी बर चूड़ी सेट करत हन। अच्छा। तो ये सब काम बुता करे लगथे, आप मन जानत हो घर के काम बुता ला। सही बात। तेकर ले अभी फिर अभी काम बुता चलते छे। हाँ। हमन ले काम बुता धरा देते छे, करत हन अभी हमन। हाँ। तो फिर आगे चीज ला आगे दिखाबो आप मन ला। अरे, जोरदार ताली होना चाहिए भाई। बहुत अच्छा। चलो, तुम मन कुछ एक्सपोज करें, चलो, खुलासा। बड़े बुआ हन। अच्छा। नाच बुआ रात के बने वीडियो बनाहूँ। हाँ, और संगवारी हो देख सकते हो, खुफिया आदमी पीछे से। और संगवारी हो, शाम कन हो गलिस हमर मन के पार्टी स्टार्ट और दादू दबा के खाना खाते हुए और बगल में माता राम मौका के ताक में हवय और पीछे में हवय कुंती। और यहाँ पार्टी में हमन काबर पीछे रहिथन संगवारी हो, हमन भी जम के खाए के कोशिश करत हवन। और देख सकत हव, जितना बड़े थाली नहीं है, उतना कन खाना दबा के बैठे हवन। तो संगवारी हो, बिना डांस के पार्टी अधूरा रहिथे हमर छत्तीसगढ़ में भी। तो देख सकत हो, सामने बड़े भैया खूब नाचते हुए और मैं खुद बहुत ज्यादा डांस करत हूँ संगवारी हो, बहुत ज्यादा खुश हूँ मैं। हाँ, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। अउ वो लड़की के लड़की होए हे, एकर छट्ठी बर हमन आए हन पूरा परिवार। हाँ। बिल्कुल। है ना? अउ ओमा बस अपन विवाह करत हन भाई। हाँ। ठीक है, एकर ज्यादा नहीं गोठिया। अब एकर ले ज्यादा खुशी के बात नहीं है। खुशी बात नहीं है, ठीक है ना? हाँ। हाँ, चलो। और ओकर बाद संगवारी हो, हमर मन के फोटो सेशन चालू हो गलिस हवय। और सामने आप देखत हव भाभी बहुत ज्यादा खुश है और ओकर गोद में है हमर लइका। और ये बीच में नाना प्रकार के आदमी मन के पूरा जमावड़ा लग गले संगवारी हो फोटो खिंचवाए बर। सब अपन अपन फोटो खिंचवा के अपन अपन फोटो ला देखत है। और ओकर पीछे में हवय हमर बड़े भाभी। माता राम भी पीछे कहाँ रहितिस, लइका ला गोद में रख लिस हवय। और बगल में है मौसा जी। और फिर ये देख सकत हो संगवारी, माहौल तगड़ा है। और ये हमर माता राम लइका ला गोद में ले करके, अपन एक नवा पीढ़ी ला अपन गोद में ले करके बहुत ज्यादा खुश है माता राम। और ये हमर